तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। अउ आज मैं जात हों संगवारी हो सगनी, अउ मैं आ रहे हों गेटिया सेमरिया अपन ददा गाँव, अउ अभी मैं जात हों ममा गाँव। ममा गाँव जाबो हमर ममा गाँव। अउ मोर सन ना मोर दीदी भी जात संगवारी हो, एदे, एदे हमारी बड़की दीदी। तो अभी निकलत हन संगवारी हो हमन ह, आप मन बने रहू। आज प्रोग्राम हवे तेकर सेती जावत हन हमन ह, रामायण होवत तेला छोड़ के। इतना अच्छा लगा संगवारी हो, यहाँ जाए के मन नहीं करत हवे, लेकिन फिर भी जाना तो पड़ेगा ना मेरी जान, ना दीदी? पानी डोहारत संगवारी हो एदे छोटे दीदी हा। अब बहिनी तोर बिहाव म आबो। बीच बात में आ सकथन, टपक सकथन, कभी भी कोई भरोसा नहीं रहे। कैसे दीदी? कभी भी आ जाओ, कभी भी चल दो, ऐसे रहते। हाँ संगवारी हो, मोर दीदी बिचारी के मोबाइल बहुत बहुत हैंग मारत रहिस, इतना हैंग मारत रहिस कि ओकर कुछ समझे में नहीं आत रहिस। तो बनवाए बर जात हवे अभी, जाबो ओला बनवाए बर कल, कल जाबो ना, कल जाएंगे बनवाने के लिए। तो ठीक है संगवारी हो, आप मन बने रहो। अब बहुत झन के, बहुत झन के बहुत सारा कमेंट आथे संगवारी हो, तोर पापा से मिलवाबे, तोर पापा से मिलवाबे करके। तो आज मैं अपन डैड से मिलवा रही हूँ। आप सब थोड़ा धीरज धरिए। अउ पता नहीं, रामायण सुने बर चल दे होही त नहीं मिलवासो कहाँ होही। तो बने रहो संगवारी हो, पापा से मिलने के लिए आप सब बने रहिए। तो संगवारी हो, हमन अभी पहुँच गिन घर। मोर झोला झंगड़ मन यहाँ हे, एदे मेरा घर में निकलहूँ। और देखो संगवारी हो, हमारे डैड से मिलिए। सब झन मिलवाबे, मिलवाबे। हेलो बोल देगा संगवारी मन ला। Hello guys. चिल्ले रहो संगवारी हो, यही मोर डैड हरे। अब्बड़ झन के कमेंट आथे गा, तो डैडी से मिलवाबे इसी के। तो मोर चैनल पर कुछ बोल दे। हाँ, मोर बेटी के चैनल ला सब कोई सब्सक्राइब करो करो, लाइक करे करो, हाँ। और बेल आइकन के घंटी के बटन दबाए करो। तो अच्छा अच्छा वीडियो बनाथे मोर बेटी हा। हाँ। अच्छा अच्छा भजन सुनाथे। हाँ। राम कथा भी सुनाथे। सपोर्ट करे करो। सपोर्ट करे करो, और राम कथा जेन मैं बोलथों, मोर पापा से ही सीखथों संगवारी हो, हमारे डैड से सीखते हैं हम। नमस्कार। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप सब ला। मोर पापा के एमे बैच लगे संगवारी हो, काबर कि एमन रामायण मन सुने बर गे रिहिस हे। अउ यहाँ आए दिन ए देख रहे हे, सुनथे संगवारी हो भजन ला। ए दे। का नाम है का? मैथिली। ओ, मैथिली। मैथिली भजन मन ला सुनथे। जा रहे हैं संगवारी लोग, आप लोग बने रहिए। हमारे जोरन में अभी घर जाने की खुशी में जोराया है बरी और संगे संग मही। ए दे, इसको हम लेके जाएंगे। हमर घर ना, मतलब हमर गांव में मही के थोड़ा कमी हो जाथे संगवारी, गांव हरे फिर भी लेके खाय ल पड़थे, तो हमर घर में मही होथे, तो हम घर ले लेगथन मही ला ना गा। तो ठीक है संगवारी, हमन पहुंच गेन घर। तोर बर खौली ला हमन। खुशी रहती रहे। मेरे को कौन पड़ेगा पान? हाँ माँ, हमर में एकदम अलग नियम हे संगवारी हो, बताओ। हमर में ना बेटी मन के पाँव दाई ददा मन पड़थे ना माँ। हाँ। है ना, ऐसे काबर? हमर में इसने पड़थे संगवारी हो, मोर पापा मोर पाँव पड़थे, मोर माँ भी परत रहिस, लेकिन मैं अब नहीं परवाँ, मैं माँ पाँव पड़थों। काकर काकर कास्ट में इसने नियम हे, मोला कमेंट करके बताहू तो। हमर कास्ट में इसने छोटे संगवारी, लेकिन हमला बहुत अजीब लगथे। बड़े मन मम्मी के पाँव पड़थे ता। ये भराए खजानी दे। हाँ। मिक्सचर पिक्चर नहीं है। कुछ नहीं लाई हूँ। और गाड़ी ना का ले वो। ए बहिनी, मोर 20 रुपया पैसा दे तो मैं ए, दीदी का मन के खाली पैसा, पैसा। पटाए जाऊँ बेटी, तो पाँव पर आज भर दे दे तनका। के हटा पैसा, हटा पैसा। जिंदगी में दे, ये तो 2000 देवत हूँ। 2000 ला बड़ी मामन दे हे, तेल देवत हस, भारी होशियार। दे दे बेटा। मैं इसने हलाकान रथों संगवारी हो, मैं काला बताऊँ। गरीबी नन बहिनी का करते हो, पटौला दिया, दिया लगे थे। संगवारी हो, हमन पहुंच गए यहाँ। गाड़ी में चुपचाप बैठे, चुरू मुटु ए दे। काबर कि जे मन बुलाए ते मन तो डीजे बजाते ती बिजी तइसे लगथे, फोने ला नहीं उठाते। घर दुआरे में बैठे नहीं रहे, वो मन आथे। दिखा सकती हो। बंगला बड़े हे गाना चलत हे। काला बताबे संगवारी हो, ई समस्या हे। हो मटर लेते हुए, ये दे, ये दे, लेके पहली चिख चिख के देखथे मन। तापत जात हे। देखो ध्यान से ये चारों खबड़ी लोग को, और इसमें एक शामिल हो गई दीदी। बोलिए पवन पुत्र हनुमान की। जुग जुग जीवे तोर नाम अउ मदन गोपाल, अउ मदन गोपाल हो। बहिनी तोर घर बेटवा विराज सुघर मंगल गाथन हो। बहिनी तोर घर बेटवा विराज सुघर मंगल गाथन हो। संगवारी हो, देख सकथो, यहाँ चुमुक ले अंधियार हो गए है, लाइट गुल हो गया है। लाइट गुल होने के बाद इन लोग कैसे चिल्लाते हैं, कैसे चिल्लाते हो? ले, नहीं दिखाता हूँ, चिल्ला ना। ले, चिल्लाओ। इसने चिल्लाथे संगवारी। ये दे देखो संगवारी हो, हमरे मन सन इसने काबर होथे कथों मैं, मन जनरेटर भी नहीं लगाए। वहाँ दे लाइव चलाथे। छत्तीसगढ़। जय महामाया निर्मल जस परिवार। ऐसे करना का मुंह। सगनी घाट। आप दूसरा वाले सारी बोलना, वो बन गई। अब दूसरा बोलना भैया। हम आभार मानते हैं ये वाले वीडियो बन गई। ग्रामवासियों का, आयोजक समिति का, जिसने हमें आप तक खींच लाई है। हम और आप आमने सामने हैं। हमारे और आपके मिलन के दुर्लभ क्षणों का मूल्य हम भली भांति समझते हैं। ये क्षण, ये पल, ये क्षण, ये पल साक्षी है इस बात।